काय खाथस बड़े दाई? पॉपकॉर्न हे, के रुपया के लाने हस? दे न त महूं ल दे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकत हा पंजाब के कतका ठंडी हे तेला, पूरा चारों ती ला। अभी बूता जात रहे संगवारी हो, त साइकिल के हवा ह खुल गे हे का देवा, कोन जनी पंचर हे कि का ता। त जात हन संगवारी हो बूता, आज रोड़ी भी हे, त हमर तरफ से हैप्पी रोड़ी सब झिन ला, जे जे हमन के वीडियो ल देखत हे तेला। त फेर चलत हन, पहली पंचर दुकान जाबो, पंचर हे कि का तेला चेक करही, तहाँ ले हवा भरही। चला फिर चलत हन संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत हा आदमी मन नइ दिखत हे का देवा, दिखत हे एको झिन बतावा तो, रही ठंडा हे इहाँ। त संगवारी हो, जैसे कि मैं हवा भरवाए ना, त ओकरा कहिस कि पैसा लगही का के, जैसे कि इहाँ फ्री में भर देथे हवा ला, त पैसा लगही कहिस ना, त महूं कहे भर के दो कहे, त भरिस हे का देवा। ठीक है संगवारी हो, आगे हन एती कंपनी। तो आज रोड़ी रही, जैसे कि आप मन जानत हव, स्क्रीन में बताए रहे रोड़ी रही करके। त रोड़ी आज कंपनी में जलाइस हे, रोड़ी तिहार, रोड़ी जलाथे। रोड़ी मिले हे का देवा? अभी कमरा पहुंच के तुमन ला बताहा, रोड़ी में काय काय हे। ये गाड़ी ह जात हे, खटखट, खटखट करत हे। आवाज मोर नहीं आत हे, क्लियर कर दे। देख सकत हव संगवारी हो, हमन आ चुके हन घर म। ये सब ल दे हवय। चला फिर चल, चल खोल। देखत हव संगवारी हो, काय काय हे त एमा। तुमन ला बताबो, काय काय मिले हे कंपनी में हमन ला। देख सकत हवा। मूंगफली हे, एमा काय हे एमा? ये बढ़िया लागथे संगवारी हो, एला खा डारे हमें ह। मूंगफली ल तो जानबेच करत ह। एतिक मूंगफली ल देख लेवा। आज रोड़ी हे ना? रोड़ी जलाइस हवय। लाइट नइ हे हमन के रूम म, लाइट कटे हवय, एदे बल्ब ह नइ जलत हवय। ऊपरेच ला चीर देथे त। त ओला चीरे नइ सकत हस ऊपर ला रे। हाँ, उसने। हाँ। नइ चिरा गे। त फेर देख, कइसे लागत हे त। बढ़िया मिठास हे संगवारी हो, देख सकत हव। अभी रोड़ी में ये मिलथे कंपनी में। अभी लाइट नइ हे, मोर सकल ला कइसे दिखाथे त तुमन ला। बने आथे रे वीडियो देख तो। दिखाथे। काय खाथस बड़े दाई? पॉपकॉर्न हे, के रुपया के लाने हस? दे न त महूं ल देवा वो, दे रे। दे दे बस। भैया के हर चीज रख। सही रहथे, बढ़िया। नया साल में भी दे रहे, इतना बढ़िया। हाँ। भाग जा ननकी, वीडियो बनत हे। पूरा है एकदम रबड़ी। ये नहीं आना चाहिए भाई। हाँ, ते नहीं आज तक। रुक ना तो मैं खा। ए, रुक। त पीस के खाबे काय ओला, ते नहीं चाबे सकस काय? ना हो, पिसा जाही दो। तेल धरबे त तो खाबे। अरे, हमर बड़े दाई ह कइसे पीस के खाथे तेला। दांत नहीं। दांत नहीं हे त। मजबूरी है। हाँ। त साग बन गे हो? एती आगी तापत हन, एती देखा। ठंडी के दिन। जे हमन दौड़ी तिहार मिले हे। चिख के बताओ, कइसे बढ़िया मिठाथे कि नहीं मिठाथे? के बड़े दाई ह पीस पीस के खात हेवे, चाबे तो सके नहीं। मूंगफली वाला पीस के खाइस हे भाई। त पिसा जाही रे, वो कुटकुटी हो जाथे बढ़िया। गुड़ अउ तिल तो हे। तिल ह ज्यादा नवा हे। एक नंबर बड़े दाई, एमा बढ़िया घी वो बनाए के उस लागथे। नहीं बनाए घी वो बढ़िया डाल, देसी घी के। ये बढ़िया बन जाथे रे। वो कंपनी थोड़ा क्वालिटी चीज लानथे बड़े दाई। वो हे भी कथे, वो मैनेजर हे, मतलब, ये हे गा, बड़े स्टाफ हे। ते कथे, थोड़ा खाओ, लेकिन बढ़िया चीज खाओ कथे। हाँ। कैसे लागत हे बड़े दाई, बताए मैं आघू में देख के? बढ़िया लागत हे। बढ़िया हे। मिठात हे। तुमन ला मिलथे कि नहीं मिले रेवड़ी हे? हमन ला मिले हे। हाँ, ठीक, ठीक। मैं कहीं दूसरे के घर में हम लोग धान मांगने जाते हैं, दान देते हैं, दान लेते भी हैं। उस दिन हम लोग भी मांगते हैं, हम लोग घर खुद मांगने आता है, तो हम लोग भी इसी में ऐसी करते हैं। त एमन रेवड़ी ल करथे कदे उसने, हाँ। त हमन छेरछेरा ल करथे। बिहारी मन तो एमन में गाना गाथे। हाँ, रेवड़ी वाला। हाँ, रेवड़ी वाला। वो वाला गाना गा के नहीं पता। हाँ, त रथिया रेवड़ी चलाथे कदे वो? ये दे संझा चलाही अब। तो वो मोला गाना गा के बताइस, लेकिन पंजाबी वाला। गाना मैं समझिया था, तो पंजाबी में गई। तो संगवारी हो, अभी खाना पीना हो गए हे कदे वा। रात के जैसे कि 9 बजत हेवय अभी, त इहाँ तो लेट सेट सुतथन अब कदे वा। गाँव में तो अतना टाइम ला तो आधा नींद हो जाथे कदे वा नहीं। त संगवारी हो, अगर हमन के वीडियो थोड़ा भी आप मन ला अच्छा लगत होही ना, तो लाइक शेयर कमेंट करिहा और सब्सक्राइब करे बर झन भुलाहा। त ठीक है संगवारी हो, मिलथन नवा वीडियो में फिर से।